छः महीने की सजा हुई थी कन्विक्शन के बाद इसको कुछ टाइम दिया गया था सरेंडर के लिए उसी के दौरान ये वहाँ से दुबई चला गया दुबई से फिर इंडिया आ गया ये और इसकी जो इंटेरोगेसन है उसमें ये सामने आया कि एक बहुत बड़ा ड्रग रैकेट था जिसका ये पार्ट था ड्रग रैकेट जो है वो एक एनक्रोचैट मोबाइल्स एक होते हैं वो यूज़ करते थे जिसमें इनका कम्युनिकेशन आपस में बिल्कुल सिक्योर रहता है इनक्रिप्टड कम्युनिकेशन रहता है और इसकी जो बैकग्राउंड है कि ये बटाला एरिया का रहने वाला है यहाँ पंजाब का और इसके पेरेंट्स जो है फादर है 1988 में जर्मनी चले गए थे ये 2002 में जर्मनी गया था वहाँ से जब कन्विक्शन हुई उसके बाद यहाँ आके इसकी जो एक्टिविटीज़ थी अभी इंटरनेशनल क्योंकि ये बहुत बड़े इंटरनेशनल ड्रग रैकेट का पार्ट है यहाँ पे भी ये कोशिश कर रहा था इसी तरह का एक नेटवर्क इस्टेब्लिश करने का तो मोगा पुलिस ने एक एफ दर्ज की थी जिसमें वन के जो हेरोइन है उसमें रिकवर हुई थी दो अक्यूज अरेस्ट हुए थे उसी केस में एक मंदीप सिंह नाम के शख्स की इन्वॉलमेंट आई थी जो यूएसए का रहने वाला है और मनदीप सिंह और सिमरनजोत सिंह संधू जो टच में थे और ही वॉज ट्राइंग यहाँ पे भी कुछ परचेजर्स उनको आइडेंटिफाई करके यहाँ पे नेटवर्क इस्टेब्लिश किया जाए तो बहुत बड़ी अचीवमेंट है मोगा पुलिस की पंजाब पुलिस की इन कलेबोरेशन विथ सेंट्रल एजेंसी तो अभी फर्दर जो है इसका प्रोसीजर पूरा करके इस केस में जिस केस में जर्मनी में वॉन्टेड है तो जर्मनी जो एजेंसी है इसको लेके जाएंगे इंडिया से पोच्चेक्षाने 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 पो ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਇਹਦੇ ਲਿੰਕ ਜਾਈਂ ਜਿਹੜੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਇਹਦਾ ਦੇਖੋ ਇਹਦੀ ਇਹਦੀ ਰੈਸਟ ਪੈ ਗਈ ਹੈ ਹੁਣ ਇਸ ਕੇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਦੇ ਤੋਂ ਪੁੱਛ ਕੇ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਮਨਦੀਪ ਸਿੰਘ ਦੇ ਨਾਲ ਇਹਦੀ ਕੁਝ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਇਨਵੋਲਵਮੈਂਟ ਨਜ਼ਰ ਆਈ ਹੈ ਪ੍ਰੀਲੀਮਨਰੀ ਤੌਰ ਦੇ ਉੱਤੇ ਫਰਦਰ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਹੋਏਗੀ ਹੋਰ ਵੀ ਪਤਾ ਲੱਗੇਗਾ ਕਿਉਂਕਿ ਇੱਕ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਉੱਥੇ ਨੈਟਵਰਕ ਸੀਗਾ ਉਹ ਬੜਾ ਵੱਡਾ ਨੈਟਵਰਕ ਸੀਗਾ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਬੰਦੇ ਇਨਵੋਲਟ ਸੀਗੇ ਬਹੁਤ ਬਾਰੀ ਇਟ ਬੇਸਿਕਲੀ ਪਹਿਲਾਂ ਇਹ ਟੈਕਸੀ ਚਲਾਉਗਾ ਤੋ ਟੈਕਸੀ ਤੋਂ ਫਿਰ ਹੌਲੀ-ਹੌਲੀ ਇਹ ਟਰਾਂਸਪੋਰਟੇਸ਼ਨ ਫਿਰ ਡਰੱਗਸ ਦੀ ਟਰਾਂਸਪੋਰਟੇਸ਼ਨ ਕਰਨ ਲੱਗ ਗਿਆ ਉਸ ਨੈਟਵਰਕ ਦਾ ਪਾਰਟ ਬਣ ਗਿਆ ਸੋ ਸਿਮਿਲਰ ਨੈਟਵਰਕ ਜੋ ਲੱਗਦਾ ਹੈ ਜੀ ਮੰਸ਼ਾ ਸੀਗੀ ਵੀ ਇੱਥੇ ਵੀ ਸਟੈਬਲਿਸ਼ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ 2020 ਮੇ 487 ਕਿਲੋ ਕੋਕੀਨ ਇਹ 487 ਕੇਜੀ ਕੋਕੀਨ ਹਾਂ ਕੋਕੀਨ 487 ਕਿਲੋ ਜਰਮਨੀ ਚ ਫੜੀ ਗਈ ਸੀ ਫਿਰ 64 ਕਿਲੋ ਮੈਰੀਜੁਆਨਾ ਇਸਕੇ ਪਾਸੇ 487 ਕੇਜੀ ਕੋਕੀਨ ਔਰ 66 ਕੇਜੀ ਮੈਰੀਜੁਆਨਾ ਜਰਮਨੀ ਮੇ ਪਕੜਾ ਗਿਆ ਥਾ

अभी अभी बहुत प्रिलिमिनरी स्टेज पे है अभी इसकी कुछ रिमांड लिया जाएगा इसका और अगर फर्दर कुछ आएगा तो वो ड्यूरिंग इन्वेस्टिगेशन आपसे सारा साहब के पूरा ध्यान में है और इस केस में उसके लिए कमेटी पंजाब में बनी हुई है जो पूरा इसको सुपरवाइज कर रही है जहाँ तक लॉ एंड ऑर्डर का इशू है पंजाब पुलिस पंजाब की जैसे हमने देखा पंजाब की जो लॉ एंड ऑर्डर स्थिति है इट इज़ वन ऑफ द बेस्ट इन दंट्री जो पीछे टाइम्स ऑफ इंडिया का सर्वे हुआ था उसमें पंजाब दूसरे नंबर पे था लॉ एंड ऑर्डर के पॉइंट ऑफ व्यू से और इस पर्टिकुलर इशू की जब हम बात कर रहे हैं तो दो केसेस अब तक सामने आए एक लुधियाना रूरल में एक जलंधर रूरल में एक ढाका पुलिस स्टेशन का था और एक नूरमैल पुलिस स्टेशन का था दोनों केसेज में एफ आई रजिस्टर हुई है एज पर लॉ उसमें कार्रवाई की जा रही है और पूरी तरह से पंजाब पुलिस पंजाब गवर्नमेंट सी एम साहब की तरफ से पूरी तरह से अशोर्टी है कि पंजाब में हंड्रेड परसेंट इसकी जो है नेशनल हमारे यहाँ सारे सारे पे भी उनकी तरफ से कोई डिमांड आएगी जहाँ पे भी उनको जरूरत होगी जिस जिस एरिया में जिस जगह पे जिस हाईवे प्रोजेक्ट पे पूरी सुरक्षा दी जाएगी उनको ਤਾਂੰਰੀ ਤੇ ਆਦੀ ਹੈ ਜਦੋਂ ਬੰਦਾ ਜਦੋਂ ਉਹ ਪੜਿਆ ਗਿਆ ਸੀ ਉਹ ਉਸਨੇ ਕਿਹਾ ਉਹਨੇ ਕੋਈ ਕੁਆਂਟੀਟੀ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਪੱਧਰ ਤੇ 2020 ਦੇ ਵਿੱਚ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋਈ ਕੋਈ ਨੀਆ ਕਦੋਂ ਦਾ ਆਇਆ ਹੈ ਤੇ ਨੰਬਰ 2 ਤੇ ਉਹਦੀ ਕੀ ਪ੍ਰੋਪਰਟੀ ਉਹਨੇ ਇੰਨੀ ਬਣਾਈ ਦੇਖੋ ਜਿਹੜਾ ਡਰੱਗ ਮੰਨੀ ਨਹੀਂ ਡਰੱਗ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਮਾਤਰਾ ਵੱਡੀ ਮਾਤਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਦੇਖੋ ਡਰੱਗ ਰਿਕਵਰ ਹੋਈ ਸੀ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਜਿੱਦਾਂ ਦੱਸਿਆ ਪਹਿਲਾਂ ਕਿ 487 ਕਿਲੋ ਕੋਕੇਨ ਆ ਔਰ 60 ਕਿਲੋ ਮੈਰੀਜੂਆਨਾ ਹੈ ਔਰ 10 ਕਿਲੋ ਹਸ਼ੀਸ਼ਾ ਹੈ ਇੰਡੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਇਹਦੀ ਹੁਣ ਤੱਕ ਪੁੱਛਗਿਛ ਹੋਇਆ ਕਿ ਸਪਟੰਬਰ 2023 ਦੇ ਵਿੱਚ ਆਇਆ ਸੀਗਾ ਔਰ ਕਿਉਂਕਿ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਕੋਈ ਐਲਓਸੀ ਦੀ ਪ੍ਰੋਵੀਜ਼ਨ ਉੱਥੇ ਨਾ ਹੋਵੇ ਤਾਂ ਉੱਥੋਂ ਐਂਟਰ ਕਰ ਗਿਆ ਸੀਗਾ ਕਾਫੀ ਦੇਰ ਜਦੋਂ ਇਹਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਾ ਕਿ ਯੂਰੋਪੀਅਨ ਜਿਹੜੇ ਵਾਰੈਂਟਸ ਐ ਇਹਦੇ ਖਿਲਾਫ ਇਸ਼ੂ ਹੋਏ ਹੋਏ ਆ ਫਿਰ ਇਹਨੇ ਪਹਿਲਾਂ ਗੋਕੂ ਵਾਲਾਇਆ ਫਿਰ ਉੱਥੋਂ ਇਹਨੇ ਦੌੜਨਾ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਤਾਂ ਕਰਦੇ ਕਰਦੇ ਇਹ ਕਰੀਬ ਆਪਾਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ ਕਿ 7-8 ਮਹੀਨੇ ਤੋਂ ਐਬਸਕੋਂਡਿੰਗ ਸੀਗਾ ਇਸਕੇ ਨਹੀਂ ਅਜੇ ਅਜੇ ਤਾਂ ਬਹੁਤ ਪ੍ਰੀਲੀਮਨਰੀ ਸਟੇਜ ਤੇ ਜਿੱਦਾਂ ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਜੇ ਇਹਨੂੰ ਅਰੈਸਟ ਕੀਤਾ ਹੈ ਹੁਣ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਹੋਏਗੀ ਫਰਦਰ ਪਤਾ ਲੱਗੇਗਾ ਇੰਡੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਇਹਦੇ ਹੋਰ ਕੰਪਲਿਸਿਜ਼ ਹੈਗੇ ਆ ਨਹੀਂ ਹੈਗੇ ਆ ਉਹ ਡੂਰਿੰਗ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ ਸਰ ਆਪਾਂ ਸ੍ਰੀ ਫਲੋਰੈਂਸ ਬਿਸ਼ਨੋਈ ਨਾਲ ਇੰਟਰਵਿਊ ਕੇਜਿੰਦ ਕਰ ਵੀ ਐਫ ਆਈ ਆਰ ਰਜਿਸਟਰ ਹੋਈ ਹੈ ਕਿ ਜੋ ਪੁਲਿਸ ਅਫੀਸਰਸ ਹੈ ਜਾਂ ਜਨਰਲ ਨਹੀਂ ਦੇਖੋ ਉਹ ਕੇਸ ਜਿਹੜਾ ਨਾ ਜਿਹੋ ਮਾਜੋਗ ਆਦਤ ਉਹਨੂੰ ਸੁਪਰਵਾਈਜ਼ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਇਸ ਸਟੇਜ ਤੇ ਟਿੱਪਣੀ ਦੇਣਾ ਵਾਜਬ ਨਹੀਂ ਹੋਊਗਾ ਉਸ ਕੇਸ ਤੇ ਨਹੀਂ ਇਦਾਂ ਦਾ ਕੋਈ ਮੇਰੇ ਕੋਲ ਇਦਾਂ ਦੀ ਸੋਚਣਾ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਪਤਾ ਨਹੀਂ ਹੈ ਜੀ ਉਹੀ ਮੈਂ ਕਹਿ ਰਹੇ ਹਾਂ ਜੀ ਜਿਹੜਾ ਜੋ ਵੀ ਰਿਪੋਰਟ ਹੈ ਨਾ ਉਹ ਮਾਨਜੂਕ ਅਦਾਲਤ ਦੀ ਉਹਦੇ ਚ ਉਹਦੇ ਅਧੀਨ ਹੈਗੀ ਹੈ ਨਹੀਂ ਮੈਂ ਉਹੀ ਕਹਿ ਰਿਹਾ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਟਿੱਪਣੀ ਦਿੱਤੀ ਨਹੀਂ ਜਾ ਸਕਦੀ ਜੀ ਜਦੋਂ ਤੱਕ ਜਦੋਂ ਤੱਕ ਦੇਖੋ ਜਿਹੜੀ ਸੈਟ ਹੈ ਨਾ ਉਹ ਮਾਨਜੂਕ ਅਦਾਲਤ ਦੇ ਹੁਕਮਾਂ ਦੇ ਬਣੀ ਸੀਗੀ ਤਾਂ ਜੋ ਵੀ ਉਧਰ ਫਰਦਰ ਡਾਇਰੈਕਸ਼ਨਸ ਹੋਣਗੇ ਉਹਦੇ ਮੁਤਾਬਕ ਕਾਰਵਾਈ ਕੀਤੀ ਜਾਊਗੀ उसमें ऐसा है जी आ, हमारे स्पेशल लॉ एंड ऑर्डर हैं, हैं officers, जी, तो के, जो के है, उनको हर ऑफिसर को डिपेंडिंग ऑन दाइज ऑफ द डिस्ट्रिक्ट किसी को बड़ा डिस्ट्रिक्ट दिया गया है कहीं दो डिस्ट्रिक्ट है तो वो पूरा ऑपरेशन इसमें इंडिपेंडेंस डे के जो होते प्री इंडिपेंडेंस डे के पोस्ट उसके बाद जो इंडिपेंडेंस तो वो पूरे जो प्री इंडिपेंडेंस डे ऑपरेशंस हैं वो सारे सुपरवाइज कर किए जा रहे हैं उसमें स्पेशल ऑपरेशन में जो हाइड आउट होते हैं उनकी चेकिंग होती है जो सर इंस्टॉलेशंस सबकी चेकिंग होती है तो लगातार हमारा एक पूरा डिटेल्ड प्रोग्राम है उसमें जो पिछले एक वीक से चल रहा है बहुत हाई लेवल पे इसको मॉनिटर किया जा रहा है इस देखो पठानकोट एरिया में जो हमारी टीम है बहुत उसको बहुत बारीकी से हर चीज को देख रही है क्योंकि तो जो इंसिडेंट्स रिसेंटली हमने देखा जम्मू कश्मीर में हुए हैं उसके बाद पंजाब पुलिस पूरी तरह से सतर्क है और बॉर्डर एरिया पूरा ही नहीं पठानकोट सिर्फ ये नहीं कि पठानकोट पूरे का पूरा जो बॉर्डर एरिया है उसको हमने सुपर सेंसिटिव जोन में रखे, उस पे पूरी सतर्कता से हम काम कर रहे हैं अगस्त को लेके वो, वो ले सारे जिलों पे हमने एक ए स्पेशल डीजीपी आईजी लेवल के ऑफिसर्स को डिपेंडिंग ऑन द साइज ऑफ डिस्ट्रिक्ट किसी को बड़ा डिस्ट्रिक्ट दिया गया है किसी को छोटा तो वो वहाँ पे लगातार कुछ लोग कुछ ऑफिसर्स कैंप किए हुए हैं वहाँ पे